ते में जोरदार ताली कन्नै उं'दा स्वागत। पानी पीता, धोते अपने पैर। राज अमर दे मैह्ल कीती सवारी, पुज्जी रघुनाथ बाजार। करा करदे हे। अस साढ़े मनै च हे, पर कुसै बजह कन्नै इंदियां कताबां अगर में गिनन लगा तां शायद 30 शा उप्पर होनियां ते कोई जेह्दे बिच नाम ही नेईं औंदे हैन। इन्ना इ'नें लिखी चुके दे न। एह् नाटककार न, एह् रंगमंची न, इ'नें बड़ियां सारियां फिल्में च कम्म कीते दा, बड़े सारे सीरियल बनाए दे न, ओह् थोह्ड़ा कम्म नहीं कीते दा। और डोगरी दे एट्थ शेड्यूल दे बिच आने च जेह्ड़ी भूमिका पद्म श्री मोहन सिंह हुंदी ऐ, ओह् शायद जम्मू च कुसै दी बी नहीं ही। जागी जाए डोगरें च। क्या आखदे न? और साढ़ा जेह्ड़ा स्टाफ हा उत्थुआं, हून अस इक शायरी दा नाम सुनेआ ना, पर शशि कुमार होर इंग्लिश दे लेक्चरर न, पर करो। ते सइयां सुनियै लाड़ लांदे सुनदे डोगरी। इकनॉमिक्स और बड़ियां बाकी सब्जैक्ट च काफी डोगरी नृत्य च जानदियां न। ते बाकी इ'नें स्कूल जाइयै फिर घरें बी जाना कुछ कुड़ियां न, ते अस बाकी मुशायरा जेह्ड़ा ओह् डोगरी च होगा सारा। गल्ल एह् ऐ कि एह् सब लोकें दा प्यार ऐ, अपने सज्जनें मित्तरें दा, इस फील्ड च कम्म करने आह्लें दा। उसदे च इक कठुए आह्ले लोक बी शामिल न। और एह् अवार्ड जि'नेंगी अस सारे दे सारे गै इस उप्पर गर्व करने, बड़ा बड्डा अवार्ड ऐ, एह्दे च कोई दो राय निं ऐ। पर एह् सारे दे, इस चाल्ली दे अवार्ड जेह्ड़े न, जेकर बजुर्गें दा आशीर्वाद और सज्जनें मित्तरें दियां शुभकामनां नेईं होन और ओह् इसी सैलीब्रेट नेईं करन, ते इ'यै जे अवार्ड दी कोई मैह्नी निं रखदी। देश दा बड़ा बड्डा अवार्ड ऐ, में बड़ा गर्व मसूस करना कि इस चाल्ली होआ। और में एह् बी आखना चाहना कि जेह्ड़े लोक बी इस प्रक्रिया च शामिल हे, में लखाई गी कन्नै उं'दा शुक्रिया अदा बी करना चाहना, सरकार दा बी शुक्रिया अदा करना चाहना, की के एह् सारा सरकारी अवार्ड साढ़े देश दा बहुत बड़ा। पर इक गल्ल कन्नै गै में जेह्ड़ी दूई चाल्ली दी आखना चाहना, जि'यां अज्ज बी प्रोग्राम ऑर्गेनाइज करा करदे न, बड़ा अच्छा, बड़े अच्छे ढंगा कन्नै ऑर्गेनाइज कीते दा ऐ। इस दे बिच सारें कोला बड्डी गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् एह् ऐ कि नमें बच्चे जेह्ड़े स्कूल सदियें तक जिंदा रौह्ना। जेकर भाई छड़े इ'यै करना भी, हां जी, में ओह् टीचर आह्ली मिगी तुं'दा कोटा थ्होई जा, कोई परमानेंट थ्होई जा जां किश एह् होई जा, ते ओह् ओह्दे आस्तै तुस नेतागिरी नेईं करियै कुछ होर कोई जुगाड़ शगाड़ करी लैओ, खरा रौह्ग। नेतागिरी करना लोकें दी भलाई करना, समाज दी भलाई करना। इस करी उ'नेंगी बी एह् गल्लां समझनियां चाहिदियां। साढ़े नेता जेह्ड़े न, माफ करना, में आखने पवा करदा ऐ, ओह् पूरी चाल्ली इस कन्नै जागरूक निं हैन। ओह्, उ'नेंगी भाशा संस्कृति कन्नै जां ते लैना देना कोई निं, जां ओह् समझना निं चांह्दे भी है केह्। ओह् परानी परानी गल्ल ऐ, इस करियै उ'नेंगी समझने पौग, क्योंकि उं'दे हत्थ जेल्लै बागडोर ऐ। जेह्ड़े लोक और जेह्ड़े स्कूलें च, कालजें च बड़ी मेहनत मशक्कत करियै एह्कड़ी गल्ल जिसलै अज्ज साढ़ी राजभाशा जेह्ड़ी ऐ, ओह् डोगरी ऐ, सरकारी भाशा डोगरी। ते केह् कारण ऐ सरकारी भाशा होने दे बावजूद बी असेंगी तरले करने पवा करदे? साढ़े जेह्ड़े मोटिवेटर न, उ'नेंगी स्कूल स्कूल च जाने पवा करदा ऐ, घर घर च जाने पवा करदा ऐ। कारण केह् ऐ? हून नमीं पालिसी जेह्ड़ी आई ऐ सरकार दी, एजुकेशन पालिसी, उसदे च मातृभाशा च पढ़ाई होनी। ते मातृभाशा च पढ़ाई होनी कि'यां ऐ? जेकर अस अवेयर गै निं होगे, अस इसदे उप्पर प्राउड गै निं फील करगे, अस इसदे उप्पर गर्व गै निं मसूस करगे, असें घरें च बी एह्कड़ी गल्ल मसूस करनी चाहिदी, लोकें बच्चें कन्नै बी बोलनी चाहिदी और बाकायदगी कन्नै अपनी मातृभाशा कुसै बी स्कूल, एह् जेह्ड़ा पावर ऐ, एह् जेह्ड़ी पालिसी ऐ, एह् सरकारी स्कूलें तगर महदूद निं ऐ। क्लीयर कट ऐ कि स्कूलें दे बिच डोगरी च पढ़ाई होनी ऐ, मातृभाशा च पढ़ाई होनी ऐ, भामें सरकारी स्कूल ऐ ते भामें प्राइवेट। इस करियै प्राइवेट स्कूल जेह्ड़े न, उ'नेंगी बी इक गल्ल समझनी चाहिदी कि ओह् जिस धरती दा खा करदे न, जि'नें पेरेंट्स गी जेह्ड़े ओह् फीस देआ करदे न मोटी मोटी, ओह् उं'दा बी, जेह्ड़े सारा दा सारा उं'दियां बिल्डिंगां, उं'दियां कोठियां, उं'दियां कारां, उं'दे फारेन टूर जेह्ड़े न, इत्थूं बना करदे न, इत्थूं चला करदे न। ते जेकर ओह् इसदा विरोध करदे न, ते माफ करना, इक दिन दूआ बी I जाग कि लोक खड़े होई जान उं'दे खलाफ, ते फिर उं'दियां जेह्ड़ियां बड्डियां बड्डियां एम्पायर्स न, ओह् टिकी निं सकङन। इत्थूं दा खा करदे ओ, जिस खित्ते जेह्ड़ी भाशा बोली जंदी ऐ, उसदा आदर करना सिक्खो। और अपने स्कूलें दे बिच बच्चें गी डोगरी बोलने कोला, डोगरी पढ़ने कोला मना नेईं करो, ओह् मना करदे न। इस करियै में एह्कड़ी गल्ल आखा करना। एह् सारियां गल्लां समझने दी लोड़ ऐ, ओह् बी कोई बाह्रा दे निं हैन, साढ़े गै न, पर साढ़े होइयै रौह्न, इस धरती दे होइयै रौह्न। में एह्कड़ी गल्ल आखना चाह्न्ना और सरकार कन्नै बी एह्कड़ी गल्ल आखना चाह्न्ना कि ओह् जेह्ड़ियां इस चाल्ली दियां डोगरी दे हित दियां पढ़ने आह्ले बच्चे न, ओह् आइयै पार्टिसिपेट करा करदे न। डोगरी दियां कवितां, ओह् टुट्टियां फुट्टियां गै सेही भाएं, पर कोशिश करा करदे न कि ओह् डोगरी च लिखन, डोगरी च। अज्ज ओह् थोह्ड़ा तां तुआं बी होई जा, उं'दे कोला कोई ठीक नेईं बी जुड़ग, कल होई सकदा ओह् बहुत बड्डे लेखक बनन। और दूई बड्डी गल्ल एह् ऐ कि सवाल लेखक बनने दा गै नेईं ऐ। एह् डुग्गर प्रदेश, एह् डुग्गर प्रांत, उत्थै जिन्ने बी लोक रौंह्दे न, ओह् कुसै बी मजहब कन्नै की नेईं ताल्लुक रखदे, ओह् बुनियादी तौर पर डोगरे न और उं'दी भाशा डोगरी ऐ। एह्कड़ी गल्ल असें समझनी चाहिदी। कुसै बी भलेखे च नेईं फसना चाहिदा। मजहब कन्नै भाशा नेईं होंदी। हून हिंदू मजहब जेह्ड़ा ऐ, हिंदू संस्कृति जेह्ड़ी ऐ, सारे दे सारे ग्रंथ जेह्ड़े साढ़े न, ओह् संस्कृत च लिखोए दे न। पर साढ़ी मातृभाशा संस्कृत नेईं ऐ। साढ़ी मातृभाशा, इत्थै जेह्ड़े डुग्गर च रौंह्दे न, उं'दी डोगरी ऐ, जेह्ड़े पंजाब च रौंह्दे न, उं'दी पंजाबी ऐ, जेह्ड़े तमिल च रौंह्दे न, उं'दी उस चाल्ली दी साउथ। इस करियै भाशा ते खित्ते कन्नै जुड़ी दी होंदी ऐ। इस करियै कोई बी, जिन्ने बी लोक इत्थै रौंह्दे न, भाएं ओह् हिंदू न, ओह् मुसलमान न, सिक्ख न, ईसाई न, पारसी न, कोई बी हैन, यूनानी न, उं'दी भाशा एह्कड़ी गल्ल असें पैह्लें समझनी चाहिदी। और जेह्ड़े लोक इस गल्ल गी नेईं समझियै जानी बुज्झियै कोई होर चाल्ली दियां गल्लां करदे न, ओह् कुतै ना कुतै अपने कन्नै बी द्रोह् करा करदे न, साढ़े कन्नै बी करा करदे न, इस खित्ते कन्नै बी करा करदे न और इस भाशा कन्नै बी करा करदे न। एह्कड़ी गल्ल बी असें समझनी होग बाकायदगी कन्नै। एह् कठुआ जेह्ड़ा बड़ा बड्डा, एह् साढ़े कन्नै पंजाब लगदा ऐ, इस करियै इसदी होर बी ज्यादा इंपॉर्टेंस ऐ कि एह् डोगरी दा इक बड़ा बड्डा सेंटर बने, की के डोगरी सिर्फ उत्थै गै नेईं, डुग्गर प्रदेश सिर्फ जम्मू बिच गै नेईं ऐ, डुग्गर साढ़े पंजाब दियें हद्दें दे बिच बी फैले दा। गुरदासपुर दा मता हारा इलाका जेह्ड़ा ऐ, ओह् डोगरा इलाका ऐ। हुशियारपुर दा मता हारा इलाका जेह्ड़ा डोगरा इलाका ऐ। में दिक्खे दे न, ओह् पराने बजुर्ग ठेठ डोगरी बोलने आह्ले। अज्ज बी उत्थै ग्राएं दे ग्रां, फिर हिमाचल, पठानकोट, हिमाचल, इस करियै इसदी कठुए दी बड़ी म्हत्ता ऐ। और दूई गल्ल, इक होर जेह्ड़ी बड्डी गल्ल ऐ कि जेह्ड़े साढ़े रहनुमा न, एह् गल्ल उ'नेंगी बी समझनी पौंदी कि ओह् अपनी भाशा ते संस्कृति आस्तै केह् करा दे न। बड़े बड्डे नांऽ बी जेह्ड़े हैन, उ'नेंगी बी एह्कड़ी गल्ल समझनी पौग। जेह्ड़े नमें आवा करदे न, उ'नेंगी बी एह्कड़ी गल्ल समझनी पौग कि जेकर तुस रहनुमाई करनी ऐ, जेकर तुसें नेतागिरी करनी ऐ, ते धरती कन्नै जुड़ियै करो, भाशा कन्नै जुड़ियै करो, संस्कृति कन्नै जुड़ियै करो, ते तुसें